देख देख, कैसे भगात हंव, तोला तुरंते पहुंचा देत हंव। सरर पिरी टिरी री। ओ गरगर गरगर गरगर। सहारा बेटा, बने धीरे धीरे आत रहे, अउ गरगरवा देच। नहीं कि नहीं बचे, कलिंदर छरिया जही लगत हे। ले भाटो, ले भाटो, जल्दी चढ़ गा, जल्दी चढ़। मर गे रे सारा भाटो, पाद पाद के दइहा मता देच। अब, भूत, भूत। दाई हो, ओ दिन आमा बिन के लाय रहे, ओखर लस फंसा के चटनी पीस दे तो, मार चाट चाट के खाहूं। ओला तो चटनी पीस के तोर बाबू दुनो मार लार के चुचवात ले खाबो डरेन रे। निपोर तहू मन, मैं आमा बिन के लाथंव, अउ तुमन चाट चाट के खाथा। जा तो निपोर के, खवई बोजई ला झन देख, हमर आमा मार लठलठा के फरे हे। अउ कोन कोन निपोर के मन ओखर दई महतारी के पाँव परत हे मन। हमर आमा ला चोरा चोरा के लेगत हे कहत हे। जावत दुनो बाप बेटा, आमा टोर के ले आहा। मोला तो रुख चढ़े नइ आय वो। निपोर तहू ह फोकट डौका जी, बेंदरा मन अतका नइ होत हच। बेंदरा मन मार ए डारा ले ओ डारा कूदत रहिथे। जा तो रे निपोर के भोभला, आमा पेड़ म चढ़ के तैं हिलोरबे। मैं तो रुख चढ़े नइ जानव दाई, काटे ल जानथंव। वाह रे सारा बेटा, तैं तो लक्खा बन जबे लगत हे, सब पेड़ पौधा काट काट के बंजर बना देबे। ईमान से दोनों बाप बेटा निमगा थोथवा के जी, आमा टोरे बर बनिहार करे पड़ही लगत हे। बनिहार नइ करन दाई, भाटो ल बुला लेथन, ओही ह सब आमा टोरही। बने कथस भोभला बेटा, तोर भाटो ल बला ले, अउ ओही तिले मोर बेटा पौवा धरत ले आही। ताहू ह निपोर के बाबू, दारू पी पी के दइहा मता देथच। कोन ए सारा बेटा मन ढंग से हागन मुतन घलो नइ दे, दिन भर फोन करत रहिथे। अरे, ए तो मोर भोभला सारा ए, ए काबर फोन करत सारा बेटा ह? हेलो, हाँ बता रे भोभला सारा, काबर फोन करे हच? हेलो, पाँव परत हंव भाटो। अब ए सारा ला कैसे आशीर्वाद देंव जी? मैं तो मार थलथला के बाहिर कोती बैठे हंव। दे देथंव सारा ला, मोर काय जाही। खुश रह रे सारा, अउ तोर दांत जल्दी जामय रे। काय करत हस भाटो? अउ दीदी कैसे हे गा? तोर दीदी घर में हे जी, अउ मैं ड्यूटी में आए हंव। काय नौकरी में लग गे भाटो? ड्यूटी करे गे हस जी, हमला तो बताबे नइ करे हस। घर आबे त मिठाई विठाई लाबे रे भाई। अरे, नौकरी वाला ड्यूटी नोहय रे सारा। त काय वाला नौकरी में ड्यूटी करे गे हस भाटो? अरे, बाहिर कोती आए हंव रे सारा। हत रे सारा भाटो, निमगा हगरत हच जी। ले, बता रे सारा, काबर फोन लगाए हच? अब तोला काय बतांव भाटो, हमर सब आमा ला चोरा चोरा के लेग जावत हे जी। त तैं आ रे भाई, बचे खुचे आमा ला टोरबो अउ लसलसा के चटनी ला बोरबो। अउ उही कोती ले बाबू बर एक ठा पौवा धरत ले आबे भाटो। अरे सुनत हस रे मंटोरा, मैं आमा टोरे तोर दाई घर, मतलब मोर सारा घर जात हंव, तुमन मुंडा दुनो घर म रहिहा। ईमान से बाबू, महूं ममा घर जाहां गा, मैं घर म नइ रहंव। तोर दाई तो घर म एके झन हो जाही सारा, तैं उहां का करबे? नहीं बाबू, मैं जाहूं च गा, मैं कछु नइ जानंव। भाग बे सारा एमे ले, फेर रहापाट म मारहूं। ले रे मंटोरा, मैं जात हंव, अउ फइका टाटी ला कटकट लगा के रखा मोर आत ले। गोरी गाल चुमासी लागे, देखे तोर चेहरा मतासी लागे। ए गा, ऑटो वाले भैया। अरे काय होगे बता ना जी। छेरकापुर चल तो रे भाई, मोर सारा घर जाना हे। 50 रुपया लगही रे भाई, मार गदगदात चलात लेगहूं। ज्यादा पैसा कथस निपोर के, थोकन कम कर ना। मैं तोला धनिया मिर्चा बेचे असन दिखत हंव का रे सारा, जो कम करवात हस? 50 रुपया ले 1 रुपया कम नइ करंव, जाना चल रे भाई। ले चल रे सारा, अब जाय बर तो पड़ही च। ढक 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 ढक। बने धरे रहिबे जी, चालू होगे जी, गिरबे उरबे झन। अरे नइ लगे जी, बने धरे हंव, तैं बने चलाय रह। देख बे, कैसे भगात हंव, तोला तुरंते पहुंचा देत हंव। सरर पिरी री टिरी री। ओ गरगर गरगर गरगर। त कैसे निपोर के, तैं का करे जाथस तोर सारा घर? मोर सारा मन के आमा मार लठलठाय फरे हे जी, ओला टोरे जात हंव। ए दाई वो, आमा के नाम सुनते ही लार चुचवा गे। आमा टोर के लानबे, त महूं एको ठा दे देबे जी, मार चटनी पीस के बासी म चकम चकम खाहूं। तोला काबर दूहूं रे सारा, 1 रुपया किराया घलो ला कम नइ करे। ईमान से जी, चुचवात ले कर देते हैं। बने धरे रहिबे जी, अब पहुंचने वाला हवन। ओ, गरगर, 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 गरगर। सहारा बेटा, बने धीरे धीरे आत रहे, अउ गरगरवा देच। नहीं कि नइ बचे, कलिंदर छरिया जही लगत हे। ए सारा बेटा, अपन तो जात हे, जात हे, महूं ल ले घले रहिसे, आमच के पुरती हो घले रहे। ए दई, अरे उठा रे सारा, अब बैठा के लेगत हंव, त ओखरो पुरता नइ होबे। ए, भाटो आ गे, भाटो आ गे, भाटो आ गे। कैसे निपोर के भाटो, एतेक बेरा म कैसे आथस जी? अरे आ घलो तेला तो देख रे सारा, टेम्पो पलट गे रिसे, अभी काठी माठी हो गे रिसे। का कहे भाटो? बांचत ले बांच गेंव सारा, नहीं मोर बरा भात खात रहिथे। पाँव परत हंव ससुर। खुश रह रे सारा, अउ जल्दी मत मरबे, फेर मोर बेटी ह विधवा हो जाही। पाँव परत बोलत हँव वो, निपोरी सास। तैं कइसनो रही, फेर मोर बेटी ला बने रखबे निपोर के। तैं भले कांदा भाजी खा, फेर मोर बेटी ला दूध भात खवा। बहिनी के देखत हव संगवारी हो, मोर सास ससुर ला। भले मैं कांदा भाजी खांव, अउ एखर बेटी ला दूध भात खवांव, अइसने बनत हे जी। ले चल भाटो, जल्दी आमा टोरे जाबोन जी। वाह रे सारा बेटा भोभला, तोला तोर आमा के पड़े हे। सरबत वरबत ह कहीं जाए, कम से कम सादा पानी पिलाथे रे सारा। बहिनी के नल ह बिगड़ गे भाटो, नहीं तो पानी पिए बर का, तो नहा देथों जी। तुमन अइसने हे मरहा रे सारा हो। ताहू ह सारा भाटो, अभी कछु काम बूता नहीं करे हस, अब फोकट के खाए पिए बर खोजत हस। अरे चल रे सारा, अब तो आमा टोरे बिना कछु खाबेच नहीं करंव। भले तोर दीदी विधवा हो जाए अउ तोर भांचा अनाथ हो जाए। ले चल रे सारा, अब मुंह काला फाड़ के झन देखत रही। समधिन के का बड़का काम परे हे, मोला बलावत हे जी। ताहू ह निपोर के भाटो, अब देखते रहिबे, धन चढ़बे जी। ईमान से, एती मोर लार ह चुचवा जावत जी, आमा खाए बर। बहिनी के रहापट म मारहां, त तोर बचे खोचे दांत ह घलो झर जाही। बहिनी के भाटो, तोर चढ़े के जांगर ह नहीं चलत हे, अउ आने आने गोठियाथस जी। ले न रे सारा हो, एमे आमा टोरे आए हस, धन झगरा होए आए हस रे। ले ढपेल ना सारा, मैं चढ़त हंव रे। ले भाटो, ले, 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 जल्दी चढ़। बहिनी किन का खा काज भाटो, निमका जहर छोड़ दे गा। अरे ले ना रे सारा, गोठिया ओठिया झन, जल्दी ढपेल। बहिनी किन पे पादे, तने ढपेल रे भाटो। अरे ले ना नी पादों ना जी, बने ढपेल। अपन दाई धरा रे सारा भाटो, अब नी ढपेलंव। आना, आना, एक बार ढपेल ना, अब सित्तोन में नी पादंव जी। भाग रे सारा भाटो, अब मैं ढपेलबेच नी करंव। अरे ले ना रे सारा, ए पे सित्तो कहत हों रे, नी पादंव रे। ले भाटो, ले भाटो, जल्दी चढ़ गा, जल्दी चढ़। मर गे रे सारा भाटो, पाद पाद के दइहा मता देस। अरे रे रे, बने ढपेल ना जी। तोला का ढपेलही गा, पतरा भाटो। अरे मत ढपेल ना रे सारा, मैं तो चढ़ घले हूँ। ए ले धर रे, भोभला सारा। दे भाटो, दे दे, फेंक, फेंक। अब, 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 भूत, भूत। तुमन के हिम्मत कइसे होइस मोर आमा ला टोरे के? बहिनी के सैतहा ना, तैं मेर मूतत भागबे। ए मोर का मारबे, मैं तोर मार दूहूं। ए मोर आमा, मोर घर ले उतर जा, नइ तो ढकेल के मार दूहूं। बहिनी के मोर भाटो के छुबे, त तोर हाथ ले पुदक के उखाड़ दूहूं। ए मोर हाथ ला का पुदकबे, ए ले ले। बाबू, बचा ना गा। तोर ऐसी तैसी रे साले, तोर हिम्मत कइसे होइस मोर बेटा ल मारे के? मैं तोर बेटा का, मैं तहूं मार दूहूं। तैं मोला का मारबे रे साले, तोर टोंटा ल मसक के तोर पोटा निकाल दूहूं। तैं मोर का पोटा निकालबे, ए ले ले। तोर हिम्मत कइसे होइस रे सारा भूत, मोर एकलौता सारा अउ मोर ससुर ला मारे के? तोला तो ऊपरे ढकेल के मारहूं। अब। ई दई, कनिहा टोर दे सारा रे। भाटो बचाव न मोला गा, मोर खून ला पीहा कहत गा। संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहा। देखा तो संगवारी हो, मोर ससुर ला भूत ह मारे, त कइसे हो गे हे? अउ वीडियो के अगले पार्ट म मोर सारा ला बचाए जाबोन। त संगवारी हो, यदि आप मन हमर चैनल ला सब्सक्राइब नइ करे हो, त सब्सक्राइब जरूर कर लहा।